ओम जय माँ सर्वमंगला श्री श्री सर्वमंगला स्तुति पातो हरि देवी परमानि हरि प्रिये पूर्णानुष्ठानं अस्माकं अधिष्ठाने नहि तव अशुभं निधनं जातु प्रणमन्ति विपत्तितयः एतत्पात्रं दिव्यं त्वमेकं शरणाभिना भक्तिरेहि गुणं देहि मे वरमि वृषाणां तेन हि सत् मनुष्याणां सदा देशहिते रतिः सम्पदं लोकसत्पञ्च प्राप्यन्ति तव पदं वयम् एतद्दिवाल्तद्देवी त्वमेक शरणाभिना जय जय मागो जगतनन्दिनी जय जय मागो विघ्नविनाशिनी जय जय मागो संकटतारिणी जय जय मागो नमोन्दमलिनी जय जय मागो शंकर भवानी जय जय मागो सीतापहरिणी जय माततोरये मूर्ख हुए ज्ञानी जय तु मंगला मागो जय हरचंडी तत्ते सुमयिरे मागो दुरित जेखने विपलकारे सुमरन्ति जे उजान महाघोर संकट तु पितावहन अदृश्य कुरुष हुए तो नाम रहिरे विपत्ति न थाए मागो तत्ते सुमयिरे तोर जे नाम मानो जे हो सुमयि किसी संकट मागो विपत्ति न थाए अनाथ कुरया मागो ध्रुव करुणारु दुष्टर बलिरे मागो प्राणिंकी उद्धारो जेते प्राणिंकी बलि थाई कष्ट तते समयिरे मागो पिताओ संकट जेतो भागवत सबु करे नीति पाए से धनयन अचल सम्पत्ति नम नारायणी मागो अपूर्णा पार्वती ब्रह्मण करो मागो अंधनि सरती चंडी चामुंडा मागो करन्ति अपार एमानंक संगे घेनि भ्रमण तोर पयलता भाई सिंदूर रचिता रंगसन हे तुलसी अंग शोभिता सिंह पुष्टये मागो विजे करियाओ जेमुखी परिले मागो नवर्तन्ते आओ नमस्ते सारा मागो शंकर भवानी दया करो मते मागो नयनसिनी सुखीला समुद्रे मागो बलिला मोहिला दुष्टय परिले मागो उद्धर मंगला सखा सहलोर मागो बंधुवर नाही विपत्ति कारे साहु महामायी भिन्नगिरिवासिनी मा हैमवन्त सुत यमुनदास नाम
দেইলি জীবিত জগতে ৰহিলো মাগো চাৰৰ বৰাই কাষত পুৰে বৰহি ৰহিলো মংগলায়ে তুহি ৰৰ জিভ্যা মাগো সিন্দুৰ মুখমন্দি কাৰকে ৰহিলো মা অভয় ৰামচন্দ্ৰী পুৰুষোত্তমে ৰহিলো বিমলা বলাই বাকী ৰহিলো মাগো নাম চতিকাই সমৰপুৰে ৰহিলো নাম সমৰাই জয়পুৰে ৰহিলো মা নাম বিজয়াই পশ্চিমে ৰহিলো মাতো নাম হিংগুলাই ভুৱনেশ্বৰে ৰহিলো গৌৰী গোলাই বানপুৰে ৰহিলো মা নাম ভগৱতী সকল মৰততে কৰন্তি স্তুতি উত্তৰ দিগে ৰহিলো চণ্ডী নাম বহি নাম ব্ৰহ্মা গৌৰী তোৰ মহিমা মাগো কে পাৰিব কহি মাৰি অসুৰ গো মহামায়ী নমস্তে চণ্ডিকা তুমি ৰুদ্ৰংকৰ কি কহি পাৰিব মাগো তুমৰ মহিমা ডম্বৰুময়া মাগো বিচিত্ৰ সিংহ থানে মহামূৰ্তি ৰূপ মাগতি গোসাময়ী ৰহ জিভ্যা মাগো ঘোৰন্ত পাদে নমো আদি মাতা মাগো বিয়ে সিংহ বিধি জাতি খৰ্বৰ মাগো সহিবা মা কৰো শংখ চক্ৰ গদা মাগো আযুধত হৰো নানা পুষ্প মাৰো তোৰ কুসুম চন্দন কপাল সিন্দুৰ গায়ে দিছে শোভাবন নমস্তে সায়ৰা মাগো চণ্ডী মহামায়ী দুষ্টৰ পৰিৰে মাগো উদৰ যেতুহি তেতয়ায়ে ততে মাগো সুময়ী ৰাম প্ৰসন্ন হৈ মাত কৰো পূৰ্ণ কামো তুমৰ আজ্ঞানী ৰাম লংকা কৰি জয় ৰাৱণকো মাৰি সীতাই ৰামৰায় নমস্তে সাৰৰা মাগো ৰক্ষা কৰ মতে মোৰ কীৰ্তন আশা কৰি ততে যেতেবেলে যাহা মাগো কৰোঁথিবি ইচ্ছা তফাত স্মৰণে পৰথিব মন বাঞ্ছা তুমৰ চৰণে মোৰ ৰহু মনস্থিৰ কহে দিন হীনয়ে উদ্ধৰ আদি মাতো ওম জয় মা সৰ্বমঙ্গলা